अगर आप चाहते हैं MM टैलेंट म्यूजिक कंपनी का सबसे पहले ऑडियो वीडियो आप तक पहुंचे तो चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन घंटी दबाना ना भूलें। शिवा रिकॉर्डिंग स्टूडियो सिंहौली। म्यूजिक बाय त्रिवेणी बाबू कुशवाहा। आगे भौजी रे भौजी दिया पटवा सतात नाई के सतात नाई के से दिया पटवा सतात नाई के रहो नए करे अब जच्चात नाई के आगे भौजी रे भौजी भज सैया से ना हौदी साया गिली करे सौतीन के भौजी रे भौजी भज सैया से ना हौदी साया गिली करे सौतीन के आगे भौजी रे भौजी आगे भौजी रे भौजी आगे भौजी रे भौजी रहेला फोने पर लागल दिन रात रहे जागल रहन देख के करे लागेला हो जाए न पागल लागेला हो जाए न पागल रहेला फोने पर लागल दिन रात रहे जागल रहन देख के करे लागेला हो जाए न पागल केतनो मनाई मनोत नाई के केतनो मनाई मनोत नाई के अरे भौजी रे भौजी भज सैया से ना हौदी साया गिली करे सौतीन के भौजी रे भौजी भज सैया से ना हौदी साया गिली करे सौतीन के भौजी रे भौजी भौजी रे भौजी भौजी रे भौजी टाइगर समझ हाथी रतन से कैसे बताई सालेंदर मीत से आके गौए समझाई गौए समझाई टाइगर समझ हाथी रतन से कैसे बताई सालेंदर मीत से आके गौए समझाई कौनो कहल काई करत नाई के कौनो कहल काई करत नाई के अरे भौजी रे भौजी भज सैया से ना हौदी साया गिली करे सौतीन के भौजी रे भौजी भज सैया से ना हौदी साया गिली करे